પર્વતપાટીયા ખાતે આવેલ શ્રી બાડમેર જૈન સંઘ દ્વારા ખટ્ટરગજ સમાજના એક જ ઘરના પાંચ વ્યક્તિઓએ પૈસા પર્વમાં ઉપવાસ કર્યા હતા ત્યારે આજે ઘેવરભાઈ ભાવિકાબેન સહિતનાઓનો સિદ્ધિ તપ નિમિત્તે વરઘોડો કાઢવામાં આવ્યો હતો જેની મુલાકાત જી ટ્વેન્ટી ફોર ન્યૂઝની ટીમે લીધી હતી નમસ્કાર દર્શક મિત્રો અત્યારે મનોજ પાટિયા પાસે છે અને ખાસ કરીને શ્રી બાડમેર જૈન સંઘ સમાજના દેરા સવિન્દ્ર છે અહીંયા ખતરગત સમાજ દ્વારા ભવ્ય વરઘોડો નીકળવામાં આવ્યો છે એટલા માટે નીકળવામાં આવ્યો છે આપણે જાણતા હશો કે ઢોલનગર નવા અત્યારે આવી રહ્યા છે મોટો વરઘોડો પણ નીકળી રહ્યો છે જેને ચાલીસથી પણ વધારે આ ઉપવાસ કર્યા છે આવો મહાનુભાવો છે તમે મહારાજ સાહેબ આપણે તેમને મળીએ ये आज के अवसर पर तो आप क्या कहना चाहेंगे आज का यह अवसर जैन शासन की गरिमा का एक आधार स्तंभ है पूर्व में भी परमात्मा महावीर के शासन में जैन शासन में अनेक अनेक महान तपस्वी हुए हैं जिन्होंने तप करके अपने कर्मों को खपाया है और शांति और समता का संदेश सारी दुनिया को दिया है आज इस अवसर पर पर्युषण महापर्व संपूर्ण जब हो चुके हैं उस अवसर पर अनेक अनेक तपस्वियों ने तप करके शासन की गरिमा को बढ़ाया है और आज के दिन गेवरचंद जी गिया ने बयालीस उपवास की उग्र और लंबी तपश्चर्या करके जिन शासन के दस्तावेज में एक नया स्वर्णिम हस्ताक्षर अंकित किया है निश्चित रूप से आज का दिन सारी दुनिया के लिए समता का संदेश देता है आज बयालीस उपवास करके उन्होंने जिस तरह समता को रखा है उसी प्रकार से हर व्यक्ति को प्रतिकूल परिस्थितियों में अभावों में दरिद्रता में दुख में भी असहायकता में भी उसे समता का धारण करके अपने मन में लगातार प्रेम और श्रद्धा का पोषण करना चाहिए यह परिवार अपने आप में धर्म का परिवार है और वैसे भी जिन शासन हमारा धर्म का परिवार साधु साध्वी श्रावक श्राविका परिवार है और उसमें भी उसी के एक अंग श्रावक श्राविकाओं ने इस प्रकार का तप करके हमारे जिन शासन का और खड़तरगज की महिमा को और ज्यादा गौरवान्वित किया है मेरे बयालीस उपवास किए वो आज मेरा होती होने जा रहा है परिवार पुरा, परिवार पुरा, परिवार पुरा। हमारा पूरा परिवार सबकी बहुत बहुत अनुभव करता है आज हमारे अवभाग है कि हमको इतनी बड़ी तपस्या हमारे घर में हुई हमको बहुत लाभ मिला पूरे श्री संघ और पूरे पूरे संघ का हम बहुत बहुत आभार करते हैं सुरेश भैया सुरेश भाई आज जो अभी बहुत बड़ा जैन समाज का जो अभी त्योहार और वर उभरपुरा निकला है क्या कहना चाहेंगे क्या है? एक मिनट इसको दबाने का है कि नहीं दबाने कुछ नहीं करना ये मेरे बड़े भाई गेवरचंद जी घिया के बयालीस हाँ। उपवास के उपलक्ष में ये वरगोड़ा जैन श्री संघ ने निकाला है आज हाँ आज कौन कौन शामिल थे आज हमारा पूरा जैन समाज घिया परिवार और आए सभी मेहमान बाहर से आए हुए गांव से आए हुए सभी मेहमान यहां पे हाजिर महाराज साहब की निशरा में ये सब काम हो रहा है कितने लोग हो गए इसके अंदर? संख्या करीब दो हजार लोगों का ये प्रोग्राम हो रहा है कैसा लगता है अभी आपको? ये प्रोग्राम बहुत ही बढ़िया है जोरदार है और हमारी घेवर जी जिसने बयालीस उपवास किए हैं उनकी लड़की ने सिद्धि तप किया है उनके लड़के ने पंद्रह उपवास किए हैं और उनकी एक छोटी बेटी ने ग्यारह उपवास किए हैं गौतम भाई जैन गौतम भाई क्या कहना चाहेंगे आज के आज के अवसर पर आज ये बहुत सरस अने सोनानो दिवस है हमारा खतरकच युवा परिषद संयोजक श्री घेवरचंद जी घिया જેમને આજે શાસ્ત્ર રત્ન તપસુ રત્નની ઉપાધિ પણ આપી છે ગુરુ ભગવંતે અને એની આ જે તપસ્યા છે ઉગ્ર તપસ્યા છે બેતાળીસ દિવસની બહુ ઉગ્ર તપસ્યા એમને કરેલી એના પહેલાં બી એમને તપ પણ કરેલા આખું ફેમિલી એમનો તપસ્યાથી એટલો દરેક ટાઈમે એમનો ખુલ્લો મૂળ હોતો નથી આ બહુ મોટી વસ્તુ છે અમારા સમાજમાં કે કોઈ વખત આ ચાલુ માણું રહેતું નથી હવારમાં સાંજે બે વખતથી જ ખાય છે અને ગરમ પાણી ઉકાળો પાણી પીએ છીએ એટલે એની ખૂબ ખૂબ આપણે અનુમોદના કરીએ છીએ અને એવા તપશીઓ પરિવારની પણ ખૂબ ખૂબ અનુમોદના કરીએ છીએ આજે એમને તરફથી ગુરુ ભગવંતની નિશ્રામાં ગુરુ ભગવંતના બેતાળીસ દિવસના જન્મદિવસના ઉપલક્ષમાં એમને બેતાળીસ ઉપવાસ કરીને ગુરુ ભગવંતને આપણી પોતાની શ્રદ્ધા વ્યક્ત કરી છે મિત્રો હમણાં જે મહારાજ સાહેબને આપણે મળ્યા તેમને પણ શુભ સંદેશો આપ્યો છે કે આ ખરેખર મહિનો જેમ સમાજ સહિતના લોકો માટે શુભદાયી છે